यदि आप जानथो, आप अपन जीवन के शक्ति बढ़ा सकथो बने तरीका ले बात करके, तो आप ऐसे काबर नहीं कहे ल चाहू? कतेक ऐसे करे ल चाहत हे? यदि आप जानथो, आप जीवन में शक्ति बढ़ा सकथो बने तरीका ले बात करके सीख के, तो मैं ऐसे नहीं करे ल चाहूँ। मैं आज आप ला बताहूँ, आप कैसे तुरंत तत्काल अपन आनंद ला बढ़ा सकथो। मतलब, आप आज ओकर से ज्यादा आनंद ले सकथो, जतका आप ला लेना रिहिस, यदि आप इहाँ उ नइ सुन रहे होते, जे मैं आप ला कहे वाले हों, काबर कि आपके शब्द खाली आपके आनंद के स्तर ला नहीं, आपके एती ओती के लोग मन के आनंद ला घलोक प्रभावित कर सकथे। अब बताओ मोला, का आपके उद्धार आपके मुंह तक पहुंचे हे? का आपके मुंह के उद्धार होए हे? मोला सुरता हे, प्रभु मोला कहे रिहिस, बड़ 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 बरिस पहिली वो कहिस, "जॉयस, तोला मोक्ष मिले हे, फेर तोर बात ले नहीं लगथे। तोर मुंह के उद्धार होए के समय हो गे हे।" तेकर सेती मैं कहे तो परमेश्वर आप में से बड़ झन ला इहाँ लाहे, काबर कि आप बर ई होंठ ला बेदी ऊपर चढ़ाए के समय हे। अउ एक ठन निर्णय जेमन लेथन, परमेश्वर के मदद के बिना आप जीभ ला लगाम नहीं दे सकथव, फेर वो आप बर नहीं करही। अउ आप कुछु करहू नहीं, तब तक आप शब्द के शक्ति के अहमियत ला नहीं समझबो। शब्द शक्ति ले भरे होथे, अउ ओमे सृजनात्मक अउ विनाशक शक्ति होथे। मोर करा इहाँ एक ठन गिलास हे, अउ एमे जे चाहत हो डाल सकत हो। ई मोर गिलास हे, ए भाई, आपके मुंह हे, आप ओमे जे चाहो डालो। भाई, मोर करा इहाँ ताजा साफ पानी हे, अउ मैं एहे जे चाहत हों ओला डालहूँ भाई। प्रचार के दौरान मोला प्यास लगही, पी लिहूँ भाई, अउ एला कीचड़ ले भर सकथों। तेकर सेती हमन ला आश्वस्त रहना है कि शब्द बर जवाबदेही लेल शुरू करेन, जे हमर मुंह ले निकले। अपन शब्द ले लोग मन ला आशीष दे सकथन, लोग मन ला श्राप घलोक दे सकथन। जीवन अउ मृत्यु के शक्ति जीभ म है। हमर करा फल होयल चाही। बड़कन बम्पर स्टिकर अउ मसीही गहना के बजाय हमन ला वैसे करेल चाही, जैसे परमेश्वर हमर से चाहत हे, काबर कि आप ला पाप करे के प्रलोभन दे वाले अविश्वासी घलोक आपके आलोचना करही, यदि आप पाप करहू। ओला जरूरत हे हमन ला दृढ़, सशक्त देखे के, अउ ओ दुनिया में जिंदा उदाहरण होए के, जेमे आज हमन रहिथन, हमर से अंधियारा जगह के प्रकाश होए के आशा है, अउ हमन एक अपन मुंह बंद करके बत्ती जला सकथन। ओला कम से कम तब तक बंद रखेन, जब तक ओमे से कुछ बने ना निकले। अउ पवित्र आत्मा, यदि आप प्रार्थना शुरू करहू, त पवित्र आत्मा आप ला दोष बताही, एकर पहिली कि आप तैयार होहू। शुरू में एकर से सफलतापूर्वक निपटे में मोर मदद करे रिहिस बड़ बरस पहिली। मैं कोनो ऐसे चीज के बारे में बात करत रहितेंव, जेकर बारे में मोला नहीं बोलना रिहिस, अउ या कोनो ऐसे इंसान के बारे में, अउ मैं अपराधी अनुभव करतेंव, ऐसी दोषी, मोर मतलब, वो शुरू करे पर मैं अनुभव करतेंव, फिर भी बड़ घाव आप करा ई निर्णय ले बर एक पल होथे, का करहूँ? फिर अफसोस, थोड़किन ज्यादा अभ्यास नहीं करथन, हमेशा परमेश्वर के नहीं सुनथन, बड़ घाव हमन शरीर के सुनथन। फिर वो अपराध के भावना होथे, त आप अपन जीवन में परमेश्वर ला पावत हो, आप सचमुच परमेश्वर ला खुश करे ल चाहत हो, सही काम करे ल चाहत हो, समस्या ले जीते ल चाहत हो। मोला बातचीत के बीच में रुक के कोनो ला कहे ल पड़त रिहिस कि कृपया आप मोला माफ करो, मोला ए विषय में बात नहीं करना है, मैं ह गलती करत हों, मोला माफ करो, मोर बात सुरता रखो, अपन आप ला कुछु घाव ऐसे शर्मिंदा करो। आप सचमुच अपन ला कुछु घाव शर्मिंदा करो सबो के सामने। अउ ये आपके ऐसे स्थिति में आए में मदद करही, जिहाँ आप जे पल दोषी अनुभव करहू, पवित्र आत्मा रोज आपके जीवन में आके आपके मार्गदर्शन पक्का करही। पवित्र आत्मा ऐसे मार्गदर्शन करही, ओकर से सहयोग करो भाई, सीखो, एक ठन सुंदर संबंध बनथे। आप पवित्र आत्मा के प्रति जतका संवेदनशील होत हो, ओतेक ज्यादा ओकर अगुवाई ला आप अनुभव कर सकत हो अपन हर बात में, अपन हर निर्णय में, हर विचार में जे आप सोचत हो। ये एक ठन बढ़े वाले चीज है। फिर यदि हम मुंह ले शुरू नहीं करबो, तब हमन कहूँ नहीं पहुंचबो। बड़ झन बड़ झने बिल्कुल ताजा समाचार है ओकर बर। आप ह पहिली कभो अइसे बात नइ सुने हो भई। बड़ झन बर ई अइसे बात सुरता दिवाए वाले है, जे आप ह 100 घांव पहिली सुने हो, फेर आप ओला भुला डारे हो। तेकर सेती व्यवस्थित होए बर जॉयस मेयर के सभा में आए हो। अउ ये बने है, हमन ला मदद करके खुशी होही। आप अपन रुख के समायोजन बर आए हो इहाँ। गिनती 13 में एक ठन सुंदर परिस्थिति है, जिहाँ मूसा ह परमेश्वर के आदेशानुसार जासूस मन ला कनान देश भेजिस, यानी वादा के देश, ई देखे बर कि का उहाँ के फल ओतेक बने रिहिस, जतका परमेश्वर ह कहे रिहिस कि ऊ होही। का ई सचमुच ओतेक बने होही, जतका हमन समझथन कि ऊ होही? अऊ जब ऊ बाहिर आइस, अऊ जब ऊ बाहिर आइस, वचन 27, "जे देश में तेंह हमन ला भेजे रहेव, ओमे हम गेन, ओमे सचमुच दूध अऊ मधु के धारा बहिथे, अऊ ओकर उपज में से इही है।" ऊ फल दरअसल अतका बड़े रिहिस कि ओला अंगूर के गुच्छा ला बांस ऊपर उठाय ल पड़िस, एक ठन लंबा बांस ऊपर। अर्थात दू झन के कंधा ऊपर। वचन 24, फेर अऊ ऊ इहाँ हमन मुश्किल में पड़थन। हव, मैं कृतज्ञ हवं कि मोर करा काम है, फेर हव, मोला खुशी है, मोर एक ठन पति है, फेर हव, मोला अपन घर मयारू है, अऊ फेर से हमन अपन आनंद खतम कर देथन। का इहाँ कोनो है? आप फेर से अपन आनंद खतम कर सकथो। तेकर सेती मैं कह सकथों, एकर ऊपर के फेर ला काटो। मैं बड़ समय ले कहना चाहत रहेंव, आखिर कह डारेंव। मैं अउ कह सकथों, फेर नइ कहूँ। अइसे आपत्ति ले पीछा छुड़ा लेवव। फेर, खैर, फेर, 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 खैर, फेर, खैर, फेर। भुला देव सब। हव, फल बने हे। परमेश्वर जे कहे हे, पूरा सच हे। फेर वो देश के निवासी बलवान हे, अउ ओकर नगर गढ़वाल अउ बड़ बड़े हे, अउ फेर हमन ह उहाँ अनाकवंशी मन ला घलोक देखेन, उ बड़ साहसी अउ लंबा समस्या के सूची दीस भई। आपके विचार ला का परमेश्वर पहिली ले समस्या के बारे में नइ जानत रिहिस, अउ ओहा उहाँ भेजे से पहिली समस्या ले निपटे के योग्य रिहिस? कालेब ह लोग मन ला शांत करवाइस। परमेश्वर चाहत हे कि हमन वइसन करें, लोग मन ला प्रोत्साहित करत बखत अइसे करव कि जब लोग मन शिकायत करे, भुनभुनाए, तब सही तरीका ले करव, ज्यादा धार्मिक ना बनत होए कहो, "अइसे बात झन करो, अइसे बात झन करो।" हमन ला अइसे अवस्था में रहल चाही, जिहाँ परमेश्वर हमर संग काम कर सके अउ आशीष दे सके। यदि आप विश्वासी मन के संगत में रहो, आप अइसे कर सकथो। हमन ला दूसर लोग मन ला संबंध मा अनुमति देल चाही कि उ हमन ला सुरता करवाए अउ कृतज्ञ होएल चाही। बाइबल म बड़ प्रकार के बात हे, जेमे हमन ला लोग मन ला प्रोत्साहित करना है, लोग मन ला अधिकारी मन करा समर्पण के प्रोत्साहित करना है, ओला झगड़ा ले बचे बर प्रोत्साहित करो। हमन ला अइसे बात सुनेल बने नइ लगथे। ते के रहेव जे मोला बताही कि मैं का करंव? का मतलब कि मैं नकारात्मक नइ हों? ते कोती हो, है ना? कि हमर अइसे कइसे होथे भई? अइसे रुख होथे हमर। विशेषाधिकार अपन बिहाव में घलोक, जइसे कि देव यदि मोर से कहिस, "देखो, ते बात ले अइसे लगथे, तोर मतलब का है?" हमन ला कोनो तरह के सुधार बने नइ लगथे। कोनो ह कभू ध्यान दे हे भई? हमन असहनशील बन जाथन। आप जतका ज्यादा अपन बचाव करत हो, ओतेक ज्यादा ये दिखाथे कि आप दोषी हो भई। तब कालेब ह कहिस, वचन 30, "हमन अभी चढ़ के उ देश ला अपन करा लेथन, काबर कि निसंदेह हमर मा अइसे करे के शक्ति है।" फेर जे ओकर संग गे रिहिस, ओहा कहिस, "हमर म शक्ति नो है।" त वचन 32 देखथन, ओहा इस्राएली करा निंदा घलोक करिस। मोला लगथे, ओहा सचमुच नकारात्मक खबर दीस। ओहा सकारात्मक के बजाय नकारात्मक देखिस। दू फल के बारे म बात करेल चाहत रिहिस अउ बाकी राक्षस मन के बारे म बात करेल चाहत रिहिस। दू झना परमेश्वर ला देखिस, बाकी झना समस्या ला देखिस। परमेसर कहिस कि वइसे कहना पाप हे। तेकर सेती जब हमन हर गलत चीज के बारे में बात करथन, वो पाप के श्रेणी में आथे। अपन मुंह ला पाप ले अऊ होंठ ला छल ले दूर रखो। यदि आप अपन आनंद बढ़ाए चाहत हो, कतेक मोर संग विश्वास करही कि यदि आप खुश चीज मन के बारे में बात करहू, आप ज्यादा खुशी अनुभव करहू? बताओ। याकूब 3:6-8, वचन 6, जीभ घलोक एक ठन आग हे। जीभ हमर अंग म अधर्म के एक ठन लोक हे, अऊ सबो देह ऊपर कलंक लगाथे, अऊ भवचक्र म आगी लगा देथे, अऊ नरक कुंड के आगी म जलत रहिथे। वो आश्चर्यजनक हे, जे हमन कुछु शब्द शुरू करथे। देखो, आप या तो मोला सुने बर आथो या मोला टीवी पर देखथो, वो वचन सुने बर, जे मैं बोलथो, अऊ मैं जे वचन बोलथों, वो परमेसर के वचन हे, अऊ वो जीवन अऊ शक्ति ले भरे वचन हे। सो आप ला ई पसंद हे कि वो आप ला बने अनुभव कराए? सुबह जब आप मोर प्रोग्राम देखत हो, तो कतेक झन बने अनुभव करथे? ओकर कारण ई हे कि वचन सच हे। अब आपके जिम्मेदारी हे कि अपन घर ले निकल के अपन शब्द ला अपन कोनो ला बने अनुभव करवाए बर इस्तेमाल करो। एला भूलो झन। यदि मैं आप ला बने अनुभव कराए के कोशिश करत हों, तो आप ला घलोक जाके कोनो ला बने अनुभव कराए ल चाही भाई। अऊ आप परमेसर के लोग मन संग भी ये कर सकथो। मैं एक ठन शक्तिशाली वचन बतावत हों, मोला आपके कदर हे। ये कहल शुरू करो। अइसे ला, जेकर से आपके बिहाव ला शायद 20-25 बरस होए हे, कहो, "मोला आपके कदर हे।" ईमानदारी ले ओकर आँखी म देख के कहो, "मोला आपके कदर।" आप ई शब्द ला जानथो, एमे मानो एक ठन जादू होथे। अइसे कहो, "मोला तोर कदर हे।" मोर विचार ले विशेष रूप ले जब आप कोनो अइसे ला कहिथो, जे हमेशा आप बर कुछु करथे, अउ आप ओकर आदी हो गे हो कि ओकर कृतज्ञ ला समझना बंद कर देथो। मैं आपके कदर करथों, मैं आप ला चार अउ शक्तिशाली वचन बता सकथों। कृपया ध्यान ले सुनो, कृपया। धन्यवाद। मोला माफ कर देव। मैं शर्मिंदा हवंव। अउ ये कइसे रही? मैं गलत रहेंव। आप कतेक झगड़ा ले बच सकथो खाली ई कहिके कि मैं गलत रहेंव, मोला माफ कर देव। तीन ठन छोट शब्द, जेकर से टल सकथे बड़कन गुस्सा, सिर दरद, पेट दरद, बड़कन थकावट, घबराहट, अउ मितान बन के नहीं रह सकना खाली कहिके कि मैं गलत रहेंव। मोला माफ करो। आप सबो झन ला देख के नहीं लगथे आप अइसे करे ल चाहत हो, मोला नहीं लगथे। आओ अभ्यास करत हन, कहो मैं गलत रहेंव। हाँ। आप अभ्यास करे देव, काबर कि मैं ज्यादा सुने ल चाहत हूँ। का कोनो के अइसे पुरुष ले बिहाव होए हे जो कबो गलत नहीं हे? मोला पता हे आप सोचथो, "काश मोर पति इहाँ होतिस, मैं ये टेप खरीदूं, घर पर एला जोर से बजाहूं, ये कुछ बात हे।" जे हमन कहि सकथन, जब काकरो से गलती होए तो कोई बात नहीं, कहो कोई बात नहीं, ओकर चिंता झन करो। मैं घलोक गलती करत हूँ, मैं तोला माफ करत हूँ। अपन ऊपर दबाव झन महसूस करो, एकर बारे में ज्यादा झन सोचो। अभी कतेक बने हे आश्वस्त करे के कि आप ओला सुरता कराओ अउ फेर जोर जोर ले आह भरो। का ते कुछु सही नहीं कर सकथो? मैं ह तोला बताए रहेंव मोला का चाही, ते वो काबर नहीं करे? मोर विचार ले आप संदेश ला समझ गए हो, ठीक है। नीति वचन 18:20। मैं गंभीर हवंव, मुंह ला बस में नइं करव, त ऊ जंगली जानवर जइसे हे। बाइबल के अनुसार ऊ एक ठन प्रभु जेला बस में नइं कर सकथे, कोनो भी जीव ला बस में नइं कर सकथे। तेकर सेती हमन ला परमेश्वर ला शामिल करना हे। आप देखो, आज चाहे ऐसे करे बर सहमत हो, त अपन मुंह ला ऐसे पापू पे पे करही। विशेष रूप ले यदि आप ऐसे लोग मन संग हो जैसे हे, बने होही ऐसे लोग मन ला मितान बनाए, जेला बात करे ला आथे। आमीन। बने, कम से कम 10 झन मोर संग सहमत हे भाई। कतेक ऐसे लोग मन संग बड़ समय बितावत हे, जिन निरर्थक बात, आलोचना अउ हर तरह के बकवास करथे? थोड़किन सोचो। देखो त सही, कोनो दूसर मितान बनाओ भाई। मैं अपन मितान ले बिहाव करे हंव। ओकर प्रभाव कम करे बर सकारात्मक लोग मन संग समय बिताओ, आप ला प्रोत्साहित करे बर। ओकर बाद आप ला प्रार्थना करना है कि मैं आप बर प्रार्थना करहूं। अउ हमर घर म रुख पूरा बदल जाही। प्रार्थना करहूं, पक्का प्रार्थना करहूं, अउ सब बदल जाही। वचन 20, इंसान के पेट मुंह के बात के फल ले भरथे, अउ बोले से जे कुछु प्राप्त होथे, ओकर से ऊ तृप्त होथे, चाहे बने होय या पाप होय। हर शब्द एक ठन बीज जैसे होथे, अउ ऊ हमर जीवन में कोनो प्रकार के फल या परिणाम लाथे। ई संदेश में नहीं होही, फेर आप दूसर संदेश में ही जानहू। अपन ला बीमार कर सकथो गलत शब्द ले, शारीरिक रोगी बन सकथो। अपन जीवन म सही शब्द ले चंगाई के संचार कर सकथो। जी हो भाई, जीभ के बस म मौत अउ जीवन दुनो होथे, अउ जे ओला काम म लायल जानथे, ऊ ओकर फल भोगही, जीवन या मृत्यु बर। आप अपन शब्द खाथव, आप अपन शब्द खाथव। मोर जीवन घटिया है, फेर शायद आप ला बातचीत बदले के जरूरत है। आप अपन अउ एती ओती के लोग मन के आनंद बढ़ा सकथो सही बोले के द्वारा। हमन न खाली गलत बोल के अपन आनंद म जहर घोलथन, फेर अपन एती ओती के लोग मन के जीवन म घलोक नकारात्मकता घोलथन। आखिरकार सबो झन ला नकारात्मकता निराश करथे अउ उ डालथे हर चीज ऊपर दूसर के बारे म कठोर बात। यदि आप मोर से बात करत हो अउ आप मोला कोनो दूसर के बारे म कठोर जांचे या आंके वाले बात कहो, चाहे मैं कहूं मोला ओकर ऊपर विश्वास नहीं, उ फेर भी मोर म प्रवेश करथे अउ मोला ओ इंसान ला ओकर से अलग तरीका ले नहीं देखे के लालच से संघर्ष करे ल पड़थे, जैसे मैं पहली देखत रहे हूं ओला। का आप समझो कि नहीं? समझ गयो कि नहीं? आप अपन ला सोचे होए पाथो, का बात है भाई? बाइबल में लिखे है कि कानाफूसी के शब्द इंसान के सबले आंतरिक हिस्सा में जाके उहाँ नुकसान कर सकथे। ये शायद नीति वचन 16:22 में है, नहीं, नीति वचन 26:22 में। बने, त 1 मिनट बर कष्ट म आपके मुंह के बारे में बात करो। हमन वर्तमान कष्ट म जे बोलथन, ओकर से आंशिक रूप ले ई तय होथे कि हमन ला भविष्य में कतेक कष्ट होही। आप जंगल म कइसे बात करत हो, ओकर से तय होथे आप उहाँ कतेक समय बिताहू। वर्तमान कष्ट अउ मुसीबत में जइसे बात करथन, ओकर से तय होथे उ कतेक समय रही। आंशिक रूप ले तय करथे कतेक समय। शिकायत करो तो बने रहो, स्तुति करो, तरक्की पाओ। हमन एला शिकायत वाले संदेश बर बचा के रखबो। का आपके समस्या सचमुच आपकी समस्या है, या आपके रुख, या आपके बात आपके समस्या है? का ऊ मुख्य समस्या है? का आप अपन समस्या ले छुटकारा पाहू या चाहू? का आप अपन आप ला ज्यादा खुश करहू यदि आप यहाँ ले निकल के अपन समस्या के बारे में अलग तरीका ले बोले के निर्णय लेके, ई कहे के बजाय मोर से यहू सहन नहीं होते, ऐसे काबर नहीं कहिथव, ई घलोक बीत जाही, ये बने रही। हमन ला कुछ बात के आदत डालना है। सुबह बिछौना ले उठ के कहो, आज मोर संग कुछ बने होए वाले है। जब भी कोनो आपकी समस्या की बात करे, मैं आपकी समस्या के बारे में सुने, का आप बड़ घाव ऐसे नहीं कहल चाहत हो? मैं ओकर बारे में भूल गए हूँ। आप काबर नहीं भूल जात हो भाई? का आप नाराज नहीं होत हो? का आप ला गुस्सा आथे जब आप आखिरकार अपन समस्या ला भुला देथो और फिर कोनो आके कहिथे कि देखो, मैं हाँ आपकी समस्या के बारे में सुने रहे हूँ, ये घलोक बीत जाही, मैं एकर बारे में बोले नहीं चाहत हूँ, ये बने बात होथे। मैं आपकी प्रार्थना पर कृतज्ञ हूँ, फिर मोर ओकर बारे में सही रुख ये है कि मैं ओकर बारे में बात नहीं करे ल चाहत हूँ, मैं ओला भुला गे हूँ। अपन शांति बनाए रखो। यीशु कहे, संसार में आप ला कष्ट होही, ओकर बाद ओह महान आध्यात्मिक जवाब दिस, वो कहिस, खुश रहो, खुश रहो। फिर यीशु, मैं अपन समस्या के बारे में का करंव? मोला अतका गंभीर समस्या है। खुश रहो, मैं संसार ला जीत ले हूं, मैं संसार ला जीत ले हूं। आप खुश नहीं रह सकते यदि आप खाली समस्या के बारे में बात करत रहो, ओकर हल के बारे में नहीं। मोला खुशी है कि परमेश्वर ह मोला सिखाए है और रोज मोला सिखाथे कि कैसे बात करना है, का बोले ल चाही। आप एक दूसर संदेश में देखो, जिहाँ पौलुस ह कुरिन्थिया के गिरजा ले कहिस, "ते लइका हवस, तोला अभी बोले ल नहीं आवत हे।" ई स्पष्ट है, वो बोल सकत रहिस, फिर वो सही बात नहीं करत रहिस। हर गलत चीज के बारे में बोले ल बंद करो। परीक्षा में सफलता पाथे। आगू घाव आप ला कोनो कष्ट या मुसीबत होय, एक ठन निर्णय लेव कि आप ओकर से जीत जाहू और कुछ भी नकारात्मक बात कभू नहीं करहू। आप प्रार्थना करहू और फिर आप प्रार्थना करहू और फिर ओकर इकरार करहू। हमर प्रार्थना करके कोनो लाभ नहीं यदि हमन ओकर सहमति में कुछ नहीं कहेन, जे हमन प्रार्थना करे रहेन। मोर विचार ले मैं इहाँ जे प्रार्थना अउ बोले के बारे में कहत हूँ, ई सभा के जरूरी सीख है। ऐसे सचमुच है, काबर कि मोर विचार ले हमन सबो में ऐसे प्रार्थना के प्रवृत्ति है, जैसे सबो जानथे। हमन ला उम्मीद होथे कि परमेश्वर शायद कुछ करी, फिर यदि हमन सचमुच मानथन, काम करत है, जैसे कि बाइबल हमन ला कहिथे, यदि हमन ला सचमुच यकीन है कि परमेश्वर काम करत हे, कि मैं ह प्रार्थना करके परमेश्वर के काम करे बर एक ठन द्वार खोले हूँ भाई, और यकीन है कि वो काम करत हे, और मैं अपन प्रार्थना के प्रतिफल देखूं। यदि मैं इस समय कोनो मूर्खता के बात नहीं कहूं, जेकर से मोर प्रार्थना रद्द ना हो जाए, ओकर बाद हमर परीक्षा होथे, काबर कि वो परीक्षा के समय हमर ऊपर दबाव पड़थे, और हमन ई चाहत हन कि बड़ कठिन होथे। कुछु नहीं कहना बहुत कठिन होथे भाई, बहुत, काबर कि हमन ये कहल चाहतन जे हमन ला लगथे, अउ उ जे हमन सोचथन। फिर अफसोस, जे हमन सोचथन अउ अनुभव करथन, ओकर अक्सर ओकर से संबंध नहीं होथे जे परमेश्वर करत हे। ओकर विश्वास ले कोनो संबंध नहीं होथे, न परमेश्वर के काम ले। तेकर सेती हमन ला उ बोले ल सीखना है जे वचन कहिथे, उ नहीं जे हमन अनुभव करथन अउ जे हमन सोचथन। मैं सोचथों, मैं सोचथों, मैं सोचथों, मैं सोचथों, मैं सोचथों, मैं सोचथों। मैं बिना सबो जाने अनुमान लगा सकथों। कोनो चीज के बारे में तुक्का लगाना सबले बदतर चीज है भाई। नीति वचन 15:23 कहिथे कि बने इंसान जवाब दे से आनंदित होथे। एक ठन हितकारी जीभ जीवन के पेड़ होथे, शब्द पात्र होथे, अउ ओमे सृजनात्मक या विनाशनक शक्ति होथे। मैं सलाह दूहूं कि हमन सबो परमेश्वर के वचन के सच के जोर से कहे के आदत डाल लेवय, अउ ई सच निसंदेह आपके आनंद ला बढ़ा दीही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।